ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया प्रदेश सभा नापं प्रतिनिधि सभा चुनाव विशेष ज्याझ्वःस छितः लसकुस यानाच्वना जि सिल्भिया। ज्याझ्वः प्रतिनिधि सभा नापं प्रदेश सभा चुनावया विशेष ज्याझ्वःस झीसं न्हियान्हिथं हे थुगु हे चुनावयात कयाः खँ ल्हाना वयाच्वनागु जुल धाःसा थौंया ज्याझ्वःस झीसं नापलायेत्यनागु व्यक्तित्व खः भाजु उज्ज्वल कृष्ण श्रेष्ठजु। वय्कः विवेकशील साझा पार्टीपाखें ललितपुर क्षेत्र नम्बर 3 पाखें प्रतिनिधि सभाया दुजःया निंतिं वय्कः थुपालय् उम्मेदवारी बियादीगु जुल धाःसा थौंया ज्याझ्वःस वय्कःलिसे थ्व हे चुनावयात कयाः झीसं खँ ल्हायेत्यनागु जुल। उज्ज्वल कृष्णजु, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। हजुर, ज्वजलपा हजुर। आःतक घर दैलो ज्याझ्वलय् ला झायादी धुन? जिमि ला सुथय् दनिगु, सुथय् 6:30 बजे दनिगु, 7 बजे ले घर दैलो वनिगु। अले मनूतय् फिडब्याकत इमिगु खँ न्यनेगु, न्यनेगु चाहिँ दिन बिते जुयाच्वन दनि। हजुर, धात्थें छिगु पति ललितपुर क्षेत्र नम्बर 3 धाल ला छु छु ला? जस्तै झीगु चाहिँ कुबुन्डोलनिसें कयाः, कुबुन्डोल पाटन ढोकानिसें कयाः, गाःबहालनिसें कयाः, धायेबलय् थन छु, नखु, अनंनिसें भैंसेपाटी, थन बुंगमती तक हे लाःगु जुल। अनं वनाः उखे सुनाकोटी, थेछ्व, अनं उखे वयाः चाहिँ थाइब, थाइब धुंकाः अनं लिपा थुखे हरसिद्धि, क्वय् वयाः सातदोबाटो, धोलाहिटी, दक्वय् लाः का। जावलखेल नं लाः, लगनखेल नं लाः, हजुर। पुल्चोक नं लाः, यक्व क्षेत्र लाः थें च्वं का थुखे। यक्व ओगटे जू, यक्व चिज। धात्थें थ्व आः छिं धयादीगु कथं छगू हिसाबं मुख्य व्यापारिक थाय् नं लानाच्वंगु दु, मखु ला? हजुर। यक्व यानाः ला थ्व किसिमया थाय् लानाच्वंगु जुल, ललितपुर क्षेत्र नम्बर 3 धाःसा कि। आः घर दैलय् झायाच्वनादीगु अवस्था नं खः। थनया समस्या छु दु, मतदातातय्सं छु धायेगु या? अप्वः यानाः चाहिँ जिपिं वनाबलय् छगू जिं छु खना धाःसा, अले जिपिं आफै नं धायेमाल धाःसा, जि वास्तवय् चाहिँ थ्व नेतागिरी यायेमाःम्ह मनू नं मखु का जि। जि गुबलें राजनीतिक सुनानं खँ ल्हातले जि चाहिँ ब्याक जुइम्ह, ल्याहां वइम्ह पति का। थ्व राजनीतिक खँ ल्हाये मते, जिपिं व्यापारी खः, समाजसेवा यायेगु, ट्याक्स पुलेगु, उलि जक धायेगु। तर थ्व देशया अवस्था थथे जुयावन, थथे जुयावन कि झी न्ह्याः मवंसा छु न्ह्याः वनी थें जुल। झी न्ह्याबलें खँ जक ल्हायेगु जुल, न्ह्याः मवंगु जुल। अय्जुयाः चाहिँ झीसं चाहिँ झीगु देश बचय् यायेगु लागि झी हे अग्रसर जुइमाल, झीगु युवां न्ह्यथना वनेमाल। व हिसाबं जिपिं दुहां वनाबलय् हरेक थासय् जिमिसं न्यनाबलय् चाहिँ छु खना धाःसा मनूतय् अप्वः यानाः मनूत फ्रस्ट्रेट का। जिं यक्व मनू स्वया, गुगुं चाहिँ नेपालय् चाहिँ थ्व नं मिले मजू, व नं मिले मजू, सुयां भोट दीगु कुर्का वने ममरु का। जब थ्व विवेकशील साझा पार्टी वल, मनूत छगू चाहिँ छु जुल धाःसा छगू न्हूगु आश दयावल का। जुइफु विवेकशील साझा पार्टीं गुलि याइ, गय् याइ धइगु ला आःतक ला स्यू ला मखु नि। तर मनूतय् छगू छु आश जुल धाःसा थुमिसं याइ धइगु जुल। छाय् थुके जुन विवेकशील साझा पार्टी दंपिं उम्मेदवारत दु, गुलि नं दु, थुपिं चाहिँ नेता दुपिं धइगु मतलब राजनीतिक ब्याकग्राउन्ड दुपिं खासै मरु का। व हिसाबं थुपिं चाहिँ एकदमै स्वच्छ का। न्ह्याम्ह, जि जक धाये धुन मखु, न्ह्याम्ह हे। व हिसाबं चाहिँ थुमिसं चाहिँ स्वच्छ तरिकां याइ। जिपिं नं छाय् वइ धाःसा थ्व चिज जिमिसं चाहिँ राजनीतिक पेसा याये मखु नि, जुन जुयाच्वन नि, थ्व चिज मयासें जिमिसं चाहिँ स्वच्छ भावना थःगु देशयात न्ह्याकेगु बिचार का। धात्थें छिं धयादी कथं आः छेकापत्तिकं घर दैलय् वनेबलय् चाहिँ छगू समस्या चाहिँ फ्रस्ट्रेट जू खंकादिया। एकदम फ्रस्ट्रेट मनूत। आः फ्रस्ट्रेट धइगु चिज ला उके ला यक्व चिज दु नि। गुगुं फ्रस्ट्रेट जूपिं लँ फोहोर जुयाः फ्रस्ट्रेट जुयाः नि। गुगुं चाहिँ ब्वने माःसा, ब्वंके मास्ति वः, थः काय्‌पिं मस्तय्त ब्वंके मास्ति वः, सरकारी स्कुल तःसा बांमलाः, बांलाः स्कुलय् तःसा तसकं ठीक हे, अमेरिका छ्वःसा अन काय् ल्याहां वइ मखु, अय् समस्या यक्व दु नि। व जक मखु, थुके चाहिँ झीसं हस्पिटलय् वंसां नं गय् चिज खँ हे खँ, सरकारी अफिसय् सुं जुयाः झीसं चाहिँ लाइसेन्स छगू जक काये माःसां गुलि थाकु। अय् फ्रस्ट्रेट छगू जक मखु, थुके चाहिँ सयौं फ्रस्ट्रेट दु का थ्व। अय्जुयाः चाहिँ मनूत चाहिँ इमिगु चाहिँ अप्वः यानाः फ्रस्ट्रेट खः का जिं चाहिँ। हजुर, छिं चाहिँ अले छिकपिनिगु चाहिँ एजेन्डा छु छु दु ले? व हे खः, मनूतय्सं धायेत ला, म्हुतुं धायेत ला, मनूतय्सं छु धाःसा, ए, जिं थ्व यानाबी, व यानाबी। धायेत, म्हुतुं धायेत ला, छगू स्वर्गया इन्द्र भगवानया टुक्रा थन हे नं धाये फु नि। तर व धयां जक मजिल, व यानाः क्यने फय्के माल। तर झीगु एजेन्डा छु धाःसा, मुख्य एजेन्डा झीसं चाहिँ जुन थ्व लुटतन्त्र धाइ नि, थ्व चिज गय् धाःसा, जुन आः थौंकन्हय् जुयाच्वंगु, जिं स्वयेबलय् धायेमाःगु जरुरी नं मदु, दक्वसियां स्यू जुइमाः, मखु ला, कि देशय् चाहिँ गय् किसिमं भ्रष्टाचार जुयाच्वंगु दु। थ्व धइगु चिजय् झीगु ला, जुन क्वय् विकास जुइमाःगु चिज हे, छगू इक्जाम्पल लागि छगू चाहिँ 80 करोडया बजेट दु धाःसा 70 करोड ला गायब जुइ थाय् जुल। 10 करोड क्वय् क्वहां वल। झीसं व रोके यात ला, व 80 करोड हे फ्लो जुल ला, व विकास ला आफै आफै जुइ नि। व हिसाबं दक्व पहिले न्ह्यः झीसं चाहिँ थ्व भ्रष्टाचार लुटतन्त्र धइगु चाहिँ रोके यायेगु। व रोके यायेकन झीसं चाहिँ अनं लिपा चाहिँ झीगु सोच अनुसार चाहिँ चिज न्ह्याः वनीगु। व बिचार दु का झीगु। आः यक्वसियां धायेत ला न्ह्यागु पार्टीं नं चुनाव न्ह्यः थथे थथे खँ पिकाइ। लिपा वनाः पाः वनी, छिं स्यू, व्यवहारय् मेगु जूवनी। गुलिसियां याये धाःसां नं सायद वातावरणय् अथे जूवनी खः कि वय्कःपिं नं एक्लो बृहस्पति झूठा धाःथें थः नं अथे हे जुयावनी। आः छिपिं नं अथे जुइगु खः कि छु दु? विश्वासया आधार के? आः थ्व चिजय् गय् धाःसा, झी छगू ला झी गय् धाःसा, अय्‌ला जिं नेवाः धकाः, थः नेवाः धकाः धायेत मखु कि। झीगु संस्कारय् गय् धाःसा, छुं नं चिज झीसं चाहिँ सुयां नं 2000 दिबा, झीसं नल धाःसां झीत चाहिँ एकदमै दु नि, लाज थें जुयाच्वनी का। झी अय् संस्कार दुपिं का। अय् दुपिं मनूतय्‌सं चाहिँ झीसं चाहिँ जहाँ तक लगे जू मला, झीसं चाहिँ अय् कुसंस्कार झीसं चाहिँ याइ हे मखु का। झीसं च्वय् थाहां वनाः झी जस्तै जिगु आफ्नै ज्या दु का। जिगु आफ्नै ज्या दु, जिगु आफ्नै कमाइ दु का हो। जितः अन वनाः कमाइ यानाः नयेमाःगु जरुरी नं मरु का। व हिसाबं झीसं झीगु विचार छु धाःसा अन दुहां वनले अन ला दइ, विभिन्न मनू दइ। विभिन्न गुबलें चाहिँ जुइफु थःगु छुं नं डिसिजन यायेत चाहिँ थः याकः जुयाच्वनी। झीम्ह स्यंपिं छम्ह बांलाःम्ह दयाः ला जुइ मखु। व छम्ह नं स्यंका यंकी धाइ। बरु जिमिसं छम्ह बरु अलगय् च्वनाच्वनी, न्ह्यागु जुइमा, तर व चाहिँ मखु चिजय् झीसं चाहिँ साथ बिये मखु धइगु चाहिँ जिमिगु प्रण का व चाहिँ। आः गथे आः थ्व विश्वासया आधारया निंतिं मेगु मेगु पोइन्ट्स छु दु? छु दइ? जस्तै झीसं छगू छु धाःसा, झीगु ला छगू छु जुइमाः धाःसा, झीसं चाहिँ हरेक जस्तै मनूतय्‌सं इज्जत बीगु चिज का। थ्व मन्त्री धाइ इज्जत बी, सचिव धाइ इज्जत बी, डाक्टर धाइ इज्जत बी, इन्जिनियर इज्जत बी। तर झी मनूतय्‌गु बानी छु धाःसा, छम्ह ड्राइभर नं ला छम्ह सय्‌काच्वंपति खः नि, गुलि मेहनत यायेमाली नि। छम्ह धाय्‌कि ल्वहंया ज्या याइम्ह दयेफु, कथं कीम्ह दयेफु, हरेक व्यवसायीत इपिं सक्सेस जू छाय् ला, इमिसं मेहनत यानाः नि। व हरेक व्यवसायी, हरेक जुन उद्यमीतय्‌त चाहिँ झीसं चाहिँ इमित चाहिँ इज्जत बीमाल का। जस्तै डाक्टर, इन्जिनियरत बिथें तुं इमित नं इज्जत बीमाल झीसं। व बिया वन धाःसा हरेक झीसं नागरिकत व हे इज्जत बियाः झीसं चाहिँ बिस्तारं वन धाःसा जिं स्वयेबलय् जहाँ तक लगे जू हरेक मनूत जुन फ्रस्ट्रेट धइगु चिज चाहिँ कम हे जुयावनी, हरेक चिज बांलावनी थें च्वं, अय् जुल धाःसा का। अथे याः छिकपिं झायादीगु थासय् ला भ्वखाय् नं समस्या जुइमा, भाषाया नं खँ पिहां वइ, मेमेगु नं नीतिगत रूपं खँ पिहां वइ। वय्‌कःपिन्सं चाहिँ थ्व खँय् चाहिँ छु धयादी? व धायेमाल धाःसा अय्‌ला न्ह्याम्हस्यां धया दइ, न्हापा न्हापा सालं नं भ्वखाय् ब्वल, न्हापा न्हापा ब्वल भ्वखाय् ब्वल। व टाइमय्, जबकि व टाइमय् ततःधंगु क्रेनत, ततःधंगु मेसिनरी सामान नं मरुनि। अय्‌सां ला लगभग 2 वर्ष भित्रय् चाहिँ धरहरा नं दन। मतलब हरेक चिज उ टाइमय् चाहिँ एकदमै फास्ट चाहिँ व जुन भत्के जू भवनत बने जुल का। तर थौं वया थ्व टाइमय्, जबकि थ्व टाइमय् चाहिँ झीसं छुं नं यात धाःसा चाहिँ मेसिनरी सामान हे थुलि दु, थुलि दु कि मनूतय्‌सं चाहिँ मनू 100 म्हं याउ छः मेसिनं याये फु। अय्‌सां तक नं 2.5 वर्ष दयेधुंकल, आः तक भ्वखाय् ब्वःगु सम्बन्धी चाहिँ मनूतय्‌त व जुन च्वइपिं झी धायेमाल सरकारी मनू धायेगु ला नेतात व मतलब दु मखं जिं स्वयेबलय्। थ्व चिजय् झीसं चाहिँ जिमिसं ला झीसं याये फु ला छुं मखु। तर झी दुहां वन धाःसा झीसं चाहिँ थ्व चिज छाय् मयात? झी न्ह्यःने बढे जुइ, अय् अय् किसिमं चाहिँ झी फ्रस्ट्रेट छगू व नं खः नि। व मयाःगु चिजय् जिमिसं जस्तै न्हापा भ्वखाय् ब्वल, जिमिसं इन्डिभिजुअली विवेकशील टाइमय् जुल। व टाइमय् नं जिपिं चाहिँ पासापिं नाप वनाः थाय् थासय् जिमिसं भोलेन्टियर याः वना। थःगु धिबा तयाः धिबा मुंकाः थःपिन्सं याः वना। थःपिन्सं गच्छे अनुसार याना नि। अय्‌जुयाः झीसं लगे जू कि थ्व झीसं झी न्ह्यःने बढे जुल धाःसा झीसं चाहिँ गुलि याये फु चाहिँ याये धइगु झीगु चाहिँ प्रण का। आः लिपा लाक छितः हे भोट तयेमाःगु कारण चाहिँ छु खः, छु धयादी? वास्तवय् झीत हे तयेमाःगु धइगु यायेत चाहिँ छगू ला चाहिँ झीसं ठ्याक्क सोचे याये माःसा दु नि। अय्‌ला स्थानीय मनू न्ह्याम्ह हे जुइमा, जि हे माः धइगु मरु। झी नेवाः, खय्, राई, गुरुङया मतलब मरु। थ्व स्थानीय मनूतय्‌त छगू ला व भोट बीमाः। स्थानीयकेत छु जुइ धाःसा थःगु छेँया, थःगु टोलया, थःगु थाय्‌या माया दयाच्वनी। आः सगरमाथाय् च्वंम्हय्‌सित थनया माया भचा कम जुइ, अनया अप्वः जुइ नि। झीत नं अनया माया भचा कम जुइ, थनया माया अप्वः जुइ नि। अय्‌जुयाः झीसं चाहिँ स्थानीयत ला भोट बीमाः। तर उइ नं सोच गय् जुइमाल धाःसा, त गुलि नं झीगु कल्चरल संस्कृति दु, संस्कृति त गुलि नं दु, उइत बचय् यानाः न्ह्याः वनेमाल, मखु ला। थुके चाहिँ जातवाद छुं हे मयासें झीगु थ्व नेपाल देय्, यलय् देय्, मखु ला। थुइत गय् यानाः दय्‌केगु धइगु चाहिँ उकिया लागि चाहिँ सोचे यानाः न्ह्याः वनेमाः थें च्वं जि। व हिसाबं चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ थुसी चाहिँ मनूतय् नं हरेक विचारं छु धाःसा छगू ला चेन्ज खोजे जूगु दु। न्ह्याबलें तुं, न्ह्याबलें न्ह्याबलें खासै जुन डेभलप जुइमाः उलि मजू थें च्वना। व हिसाबं नं थुसी चाहिँ तराजु भोट तयेमाः थें च्वं जिं स्वयेबलय् चाहिँ। जिमित सपोर्ट हे यायेमाः थें च्वं थुसी। जस्तै झीसं धायेमाल धाःसा जिमिगु छगू पार्टी छगू छु दु धाःसा झीगु चाहिँ अप्वः यानाः झीगु चाहिँ जस्तै उत्कृष्टता धइगु छगू। व चाहिँ गय् धाःसा छुं नं चिजय् व चाहिँ दक्ष जुल धाःसा न्ह्यागु हे चिजय् जुइमाः व। चाहे व छुं चिचिधंगु ज्या याःगु जुइमा, चाहे चाहिँ व चाहिँ छम्ह माली हे जुइमा, चाहे व छम्ह उद्यमशील न्ह्यागु हे जुइमा, व उत्कृष्टता उके जुन दुपिं नास्तं झीसं चाहिँ गय् याना जुल याना थकायेगु। छगू दु झीके। छगू झीगु गय् धाःसा जिमिगु अन पार्टी अफिसय् नं हिसाब चाहिँ क्लियर का, पारदर्शिता। जिमिगु चाहिँ गय् धाःसा गुलि नं चिज दु, झीसं चाहिँ कन्हय् वनाः चाहिँ झीसं छुं नं चिज बजेट वल धाःसा हरेक नागरिकं चाहिँ थ्व बजेट व गन गन वन धइगु क्लियर जुइक स्वये व डाटा नं व नं माल। व क्लियर जुइक नेतय् स्वये फयेमा। व नं जिमिगु छगू कोसिस दु का। अनं लिपा झीगु छु धाःसा झीगु चाहिँ छगू व्यवस्था धायेमाल का, पद्धति, जुन सिस्टम जुल, व सिस्टम चाहिँ झीसं चाहिँ उकिया लागि गय् याना सिस्टम याना वनेगु। व चाहिँ विशेष जोड बियु। जस्तै प्लान जुल, गय् याना वनी भविष्यय् लागि गय् याना वनी कया, हरेक चिज नि, थ्व चिज झीथाय्, गुलि चिज झीथाय् गय् याना जुयाच्वंगु दु धाःसा, छुं नं चिज प्लान चाहिँ 10 वर्ष लिपा यायेमाःगु प्लान चाहिँ आः हे याइ, व मिले मजुयाच्वनी फु। गुगु प्लान हे याइ मखु। ई कथं जुइ मखुत। ई कथं जुइ मखु का। जस्तै झीथाय् लँ ततः ब्याहा यात। मनू दुःख दंग जुल, लँ थपाय् ब्याहा यात धकाः। जो अन छेँ लँ ततः ब्याहा यानाः छेँ लाःपिं नं मनूत दु नि। मला इमित ला मर्काय् परे जुल। तर इमिसं नं नियम मिचा याःगु नं जुइ फु सायद। तर इमिसं मखु, बाज्याम्हेसिनं नियम मिचा यात। व बाज्याया टाइमय् रोके याःगु जूसा ला थौं छय्‌पिन्त दुःख जुइ मखु जुल नि। इमिसं ला दय्‌कूबलय् रोके यायेमाल। अथें तुं आः जस्तै गामय् गामय् वनाः जुइ फु, थेच्वय् जुइ फु, थेच्वं च्वय् जुइ फु। न्ह्याः भचा भचा गामय् यक्व जग्गा जू थासय् वनाः आः हे चाहिँ 10 वर्ष लिपाया प्लान आः हे यानाः चाहिँ अन चाहिँ थपाय् ब्याहा लँ यायेगु, थन देगः दय्‌केगु, थन दरबार स्क्वायर थन दय्‌केगु, थन फुटबल ग्राउन्ड दय्‌केगु धकाः प्लान आः हे याना तल धाःसा ला, व थाय् ला थौं थें नं काच्याक कुचिक ला जुइ मखुत नि। या चाहिँ अन सुनानं नियम मिचा यानाः आः हे रोके याः वनेमाल। थथे थथे प्लानत, जस्तै मनूत जुन झी पोलिटिसियनत जुन दु नि, अय्‌ला दक्व तसकं ब्वनातःपिं धइगु ला जिं स्वये ला गुगुं दु गुगुं मरु। थ्व नं छगू नियम दय्‌केमाल। जस्तै कम से कम मास्टर पास जूगु दय्‌केमाल। तर दय्‌केत आः हे दय्‌के मजिल, 10 वर्ष लिपा धकाः धायेमाल। व यात ला कम से कम नेतातय्‌सं नं आखः ब्वनी नि हानं, ए, ब्वनेमाल धकाः वनी। थौंकन्हय् विद्यार्थी दु, जो नेता जुइ चाहे जू, झन्डा ज्वंगुलिं सत वं आखः ब्वनी। वं आखः ब्वंगुलिं व शिक्षित जुइ। शिक्षित जुल धाःसा ला वं टायर च्याके मज्यू धकाः नं सी, अपां क्यंके मज्यू धकाः नं सी। व शिक्षित जुइ खतं ला झीगु ला, झीगु कन्हय् वःम्ह नेता ला अथें बांलाइ जुल। अय् चाहिँ दूरदर्शिताया भचा प्लान चाहिँ झीसं दय्‌केमाःगु खँ थें च्वं का। थन तक झायादिल, वंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय्। जितः थौं सःतादिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। अले जिगु छगू मनसाय छिकपिन्त व हे धायेमास्ति कि थुसी छकः न्ह्याथें यानाः नं विवेकशील साझा पार्टीयात तराजुइ भोट तयाः जितः, जिमिगु पार्टीयात ग्वाहालि यानादिसँ धइगु मनं तया। सुभाय्। हाकनं छकः सुभाय् दु। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं प्रतिनिधि सभा नाप प्रदेश सभा चुनाव विशेष ज्याझ्वः स्वयादीगु जुल धाःसा थौंया ज्याझ्वःस झीसं नापलानागु जुल ललितपुर क्षेत्र नम्बर 3 पाखें प्रतिनिधि सभाया उम्मेदवार जुयादीम्ह भाजु उज्ज्वल कृष्ण श्रेष्ठ जु। वय्‌कः विवेकशील साझा पार्टीपाखें दनादीगु जुल।